जमईत उलमा इस्लाम सखर जे कारकुननि पारां सुप्रीम कोर्ट जे क़ौमी असैम्बली खे बहाल करण वारे फ़ैसिले जी आजियां कंदे अदालत जी हिमायत में नारा हयां ऐं हिक ॿिए खे गुलनि जा हार पाराए मुबारकूं पिण ॾिनियूं वयूं। उन मौके ते JUI अॻवाननि मौलाना अमानुल्लाह सखरवी, कारी अब्दुल्ला मुहाजिर मकी, रशीद अहमद शेख, मौलाना अब्दुल करीम जुणेजो, कारी इस्लाम जुणेजो, कारी अब्दुल अज़ीज़ ऐं ॿियनि जो चवणु हो त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे चीफ जस्टिस समेत लॉर्जर बेंच में शामिल जजनि तारीख़ी फ़ैसिलो ॾेई अदम एतमाद वारी रिथ खे बहाल करे हिक मिसाल क़ाइम कयो आहे। हुकूमत जे गैर आइनी कदम खे रद्द करे मुल्क जे 22 करोड़ अवाम खे इंसाफ़ ॾिनो वियो आहे। अदालती फ़ैसिलो हक़ ऐं सच जे फतह आहे। अॻवाननि JUI सरबराह मौलाना फज़ल रहमान ऐं ॿियनि क़ाइदीन खे जमहूरियत ऐं आइन जी बालादस्ती लाइ कयल जिदोजहद ते ख़राज तहसीन पेश कयो आहे।